ई बुढ़ावरा मौग बन के खाली घरवा में घुसकानमा कर ले रहा है। हमरा कहे कि जाके चापाकल बना लो, चापाकल पेड़ के धर ले, पेड़ के बुढ़ावरा बन गेलो चापाकल, पी लिए पानी। खाली बुढ़ावरा के हम ही देखो नजर आवे है और कोई नजर आवे है नहीं। बेटा पर बोलत त पुतोह पर बोलत, एगो बड़की पुतोह है ओकरा तो एकदम मन बढ़ू बना के धर ले, माथा पर चढ़ा के धर ले। बापा का जी कौची करत बुढ़ावरा। मेरा एडमिशन कब होगा? आजे होत बा पुतो, बुढ़िया गेलबा है चापाकल बनाबे, बना के अतबा ना तब पैसवा मांगबो त चली हा, चल के एडमिशन में करवा देबो। ओके पापा जी। तय पापा जी, सासू माँ जानेंगी तो नहीं ना बोलेंगी? तू चिंता काला करे था पुतो, कोई गलती काम कर जाई थी है, पुतो पढ़ावे जाई थी है। अच्छा एगो के माथा पर चढ़ा के रख ले हा, आ हमरा हियां नौकर बना के रख ले हा। सुना पुतो, तू खाली मन ला के पढ़, हमर नाम रोशन कर। अरे चूल्हा उल्हा लिपाई ताई, खाए ला बनतई कि ना बनतई? देखिए पापा जी, मैं पढ़ूंगी कि खाना बनाऊंगी? अरे आज से ही कोई काम न करता हो, खाली पढ़ता हो, आ तू खाना बनाए में। हाँ ता, ई महारानी है ई, हम नौकरानी ही है। सुन ना, ई महारानी है ना तू नौकरानी है, दोनों हमारे पुतो हैं। एकरा पढ़े लगे है, पढ़ते तू खाना बना। आय बाजी, तोरा कहे में तनको लाज शरम ना लगा हवा? आय मोरा पहले हम ढुक लिया त हमरा ना पढ़ाइल हूं, आ पीछे ही ढुकले सुथार की तेकरा पढ़ावे लगी बेचैन होइल हूं। आय ए सुने ना, हमरा जो सुधार के सुधार की ना कर बता दे ना तो हमरा से बुरा कोई ना होता। त हम तोरा बोली थी आओ कि हम अपन ससुर के बोली थी त तोरा काहे अपन पानी ढुकई थौ? हां हां त बता दे किया, बूढ़े बुढ़िया जुगुन बोली है, हमरा जुगुन ना बोली है। त एगो खाली हमरा पर बोले लगी हूं बाबा, हां आ एकरा पर बोले लगी हूं ना हवा तोर। आगे तू कहल का चाही थे, साफ साफ बोल। कहलिबा त ना सुनला? हां हम ढुकली त हमरा ना पढ़ाइलू आ एकरा पढ़ावे लगी जान देले हूं। आएंगे त तू 8वां तक पढ़ा लिखल है हलेगे त तोरा कैसे पढ़ाई हमगे? त 8वां के बाद ना होवा हले पढ़ाई, हैं 9वां 10वां इंटर मैट्रिक ऐसी कर लेती है। हां त गांव घर से कहवावे चलती है कि देख लड़ल के पुतोया 9वां पढ़े जाई थौ। अरे बाप रे बाप, त हां पढ़े जाती है त शिकायत होते है गांव में, ई पढ़े जाती त बड़ाई होता है, सुंदर है से गुने। अरे वो बात ना है गे, ई बीए कहले है, अब बीए करके नौकरी के तैयारी करता है, जब नौकरी होती ना तो हमरो सीना चौड़ा होता है, समझ ले? ये तोर बाप रे नौकरी। ले बन गेला घर में घुस कर में कर ले, बन गेला चापाकल, पी ले पानी। बना देखोगे कि बदल के दोसर देखो। हां ता चापाकल तो बढ़ गेले, जो लगा के पी गल चल मुखे के फटा बुढ़ावरा बैठा बैठा तू हैं आएंगे। ती 10 साल के गारंटी देखो और 15 साल के वारंटी देखो हाल, ती बदल के देखोगे? कहल को ना कि अपने से टूटतो है ना त फेंक देती है, सुन ला हुचु हुचु चला के तोड़ देलू है त फेंक दे काय। आगे तो रोमा फाड़ने है, हम ही चलाबा जाओ कि चलाबा लू खानी है। तू का बेटा तू तो हमें घर में टुकले, हम हमरा नौकरानी बना कर रखले नौकरानी हैं, और अपने बैठ करके चरमुखी तरह दी बुझ पाटत है। अब इतना ही मैया जाय था सुन एडमिशन करावे है सुथरकी के। एडमिशन त आ ये माइयो कौची के एडमिशन गे? का तो नौकरी करते मैया, आ तो हूं तारन होबा। इतना डरले कर सोच ले, घर में के काम होते रहे, नौकरी में जाके काम करके जुड़ा देते। नौकरी करता है कहां से करती, कहां से? यही सर पर चढ़ल है बुटारो सर पर, और तोरा अगर लाजो त शर्म लगी तो दे हैं, ससुर के भुइयां में बैठल है और अपने कुर्सी डटेले हैं और कहते कि नौकरिया कर नौकरिया कर। मैं नहीं बैठूंगी कुर्सी पर, मैं पढ़ी लिखी हूँ, मैं बैठूंगी कुर्सी पर। अरे जा अंग्रेजी बोल के तो सुहा तू जब काहे का इस सुथारकी के ये एडमिशन करबे, एडमिशन तो दौलत है रखल है। अब 50,000 देली बस से कहलु पैसवा? हमरा से पैसा मांगे ना ती पुतोहिया के चप्पलवा से मारबो ना मुंह पर कि छितर के भीतर जतौ। अरे पैसा दे चुपचाप समझ ले तोरा पैसा रखले के ना देलबे उ तोहे के पढ़े के पैसा देलबे आ न मरबो ना के कपड़ा चला के तू समझ ले। अब ये भाई ये जो न करे अपने देला उड़िया करके काट दे एकरा कखन ना उड़िया के करके के पढ़ लगी एकरा इदा पुतो हल तोर। अगे देख तू खाना बना जा ना के लिए जा। अगे तू ना बड़े खाना छोड़ दे। हमरा पढ़ावे लगी उ घड़ी भूजा में आग लगल हलै। अगे मैं जहिया से ढुकल है खाली एकरे बात कर एकरे बारे में तो सोचबे ना कर अभी। नाला लोठा रे तो क्यों रोवा देली ना हां ठीक कइली। आ ये माइयो फुलवा के टुसवा हलै मुरझा जाता है त जाहि चुप कर गेल जो। ए पुतो पुतो आवा ने आवा तो बढ़िया कर रही है बढ़िया ठीक हो रोवा दे ना अब तो हनिया रा अब खो हम चलियो। जो नर कम कोढ़िया कहीं कमा कर के चलते भागल चली तेने से लोगों के माटी में छे करती बिगा दो बाहरे। आप कुछ के मारी के भर सकत न। बतावा तो इतना हम तो पढ़ित लिखी थी कहीं ना भगवान नौकरी देतन समाजे में ना आवी थे। पढ़ेला तो हम 24 घंटा में 24 घंटा पढ़ी थी लेकिन नौकरी ना होई थे। ना हमरा ही कोई ना सुधरते चांस नहीं सुधरे के। हमें सोचली कि पढ़ा लिखा के नौकरी लगा दे तो हमार खानदान बदल जात लेकिन ना होबे ते सब चांस ना है। का होली होलन चाचा केकरा नौकरी लगावे के फेरा में तू लागल हूं? अरे छोटकी पुतोहिया के हो सोचली कि पढ़ा लिखा के नौकरी लगा दी बाबू लेकिन न होबे तय जैसन ओकर सास वैसने बड़की गोतनी दोनों बाबू एकदम बैर के ले है। आई हो ऐसे घरवा में के सब काहे कर रहा? अरे जरा है याव से काला के ले मत छोटकी पुतोहिया तो रोइत है आ 3 दिन से हम खाना ना खैली है आ जब तक ओकर एडमिशन ना करबाबी हम तब तक के घर में खाना ना खबी मर जबे लेकिन ना खाना खबी। एगो हम ही ना छोटकी पुतोहियो 3 दिन से खाना ना खाई थी बाबू ओहो खाली रोभी में लगल है। है मर्द अरे खाना खा हो एक तो बुढ़ारी का शरीर ऐसी हवा ना खाइबा पीबा ना तो चल जाबा ऐसे ही ना हो ना खबै जब तक छोटकी पुतोह के एडमिशन ना करा लेबै तब तक ही घर में खाना ना खबै। ओकरा एडमिशन करवा लेबै ना बाबू तब जाके खाना खबै ऐसे ना खबै। अच्छा ये बतला राधे छोटकी पुतोहिया के हम कौन कोचिंग में हम एडमिशन करवा दी हो? ए चाचा जहाँ हम पढ़ाई नहीं बाबू वहाँ बहुत बढ़िया पढ़ाई हो भाई ओकरे में एडमिशन करवा दे। तो तू कहाँ पढ़े बाबू? आ कुर्था पढ़ाई चाचा। कुर्था? हाँ हो पढ़ाई अच्छा कर नहीं बाबू बहुत बढ़िया पढ़ाई हो भाई वहीं जाके लेके एडमिशन करवा दे ना। हाँ तो करवा दो। सुन ले बड़की तरह कह देती हमारे बात में रहिए ये बुढ़ावरा के बात में रहिए न जिए दे दोगे हैं? हल्के हमर औरतिया मैया मैया खल तो किना खल को रहने से पूछिए ना हैं? और तियरा तो हैया पूछेला कि खल के मैया हमरा पूछे छौड़ा हैं 9 महीना कोख में रख ली चल मैया रे हमरा से पूछे का लगे हैं? हमरा से ना पूछी हम ना खिचेबो। अच्छा ठीक है वह फिर ना तोरा से पूछबो कुछ बतिया में कहता बड़का खिसिया लगतो। केने गेले रनियो ए रनियो आना सुनी थे खालू हां हमरा भी से चलिए जो ना खानदान ता तो इतना हमरा पर खिसियाई त तू का लगी खिसियाइयो ना तोरा घर में वैल्यू हो रे मगवा मगन ये बैठा रह ना ऐसे काहे कर ले हो चला ना खा ला ना कहीं ते हमरा भेजू से हट जो बड़ा लथने तोतर लगावे। अरे तो हम गलती कर ली बा कि हमरा पर खिसियाई था चला चला ना खा ला ना तो कहीं ते हम ना खा तोरा खाने के जाके खा गए बिरयानी खा बा बिरयानी कठी जो हमरा जुगुन से बता दी थियो तू ऐसे काहे बोले तरह आएंगे तू बोली था इतना नहीं 4 दिन से ना खाई था ना बाबू तो हम बोलबो का लगे जो होटल में कहले ये बड़का 5 स्टार होटल में जा खियाएंगा जो खियाबे कर भाई खियाबे लगा खियाई ना जितना माथा पर चढ़ेले तोरे काम देता जाते से बापा तो ना खा गए हैं ओकरा ना पूछले कि बाजी खालतीन कि ना खालतीन। अरे बाजी तो खानो खा के पेट भर ले आथिन के हमारा रानियो बड़ी दिन से भूखल है ए चला ना खा ला ना कहीं नहीं हो कि ना खा एक घंटा से रात लगा ले खा। अब तो तू ना खाबो तो हमहू ना खाबो। हां देखत नहीं अगर जगह मिले बैठे ला बुढ़ौरा के देखत नहीं लक्षण निकाले थे लक्षण। तोर गोदिया में बैठी हुआ हम हैं तो बड़ा अच्छा काम हम है। कहीं के खाना ना खाए मुकाही हो ना खाम हम ना खावा ना तो बुढ़ारी में दांत चिहा के चली वही के बोल हमें नहीं आप बोले लगे बोले अरे हमरा भगवान उठा लेती ना हम तो भोग जाबो की घर तू खाना पुतो कहां खाल के है तू जे ना करवाहूं तू कुछ खावा पुतो। अरे थोड़ा अच्छा कुछ लिया बे। अरे काहे तो है हो काउची खावा तू कुछ बोले था दे बिस्कुट और पापड़ी मंगवा दियो। तू काउची खावा पुतो मुंह से खाए तू बोला मैं कुछ नहीं खाऊंगी तो। आगे बोलकने आगे आगे पैसवा दे देंगे के जाके एडमिशन करवा लेंगे ना भूखे फिर मर देंगे। पैसा तो लगा हम देते ही जैसे करी था सब ठीक है करी था। हमरा लागी तो कोई के रोजिए ना हलै घरवा में रोजी में आग लगल हलै। ला घर पैसवा घर और खाना खा ले खा के चल एडमिशन करवा देहियो। पैसवा हो ही गया पापा जी चलिए एडमिशन करवा लेंगे और उधर जाकर होटल में चाट चाउमीन खा लेंगे। तो हम खाना खा लियो पुतो। चलिए ना पापा जी उधर ही दोनों को खा लेंगे। हम चल जाओ। अब कहाँ लेके जाइएगा हमको बेइज्जती करवाने? अरे बहन तेरे पैसा नहीं तो हम बेइज्जती करवावे जाती ना। नहीं होगा बेइज्जती अपना चेहरा हुलिया देख रहे हैं। अरे बहन के आज हमरा चेहरा हुलिया देखावे दे त बापा एकरे पर तोरा भी हाल कहूगे हैं। अब चेहरा हुलिया हमर देखले चली हां। ए सुनिए ना आप पर ब्याह नहीं हुआ है यहाँ दौलत पर ब्याह हुआ है समझे। से त तोर बाप दौलत पे ब्याह कर हुआ गे त हमर थुथुनवा काला देख कोहल गे। मेरे पापा जी इसलिए ना थुथुनवा देखे थे कि आपको कोई थुथुनवा देखबे नहीं किया था। करे बहन करे एकरे बाप हमरा है लान काट गेल हाल तो दिया बार के हमर थुथुनवा भी चेहरवा भी देखालक कि कहीं लइकवा गोर गार तो डर है तो बियाह कोल काला सब कर जाता पर है। हां नहीं पापा जी आपको बड़ा बन गया ये सब के बकवास नहीं सुनना है। अरे बहन के रे बकवास आज हम लागे छिए। तो हमर झुमका कहिया लेम हूं तू चिंता काला करते बड़की ई सब के जाय देने जहां जाला जहां हम तो लेना दबाव। हम ना जाना हली कि इतना जरला हले तनी सुकुन हाथ में पैसा का देख लेला कि तुरंत बदला करे लगी तैयार हो गेला। हां गे बुढ़वा रुपया देलो त बड़ी अच्छा हम बुढ़िया से झुमका लेवेला कहली त हम जरला हो गेली ना। अरे जो जरला का तू आज के है ढोकला दिन से तो जरते रह गेले हमरा देख के। देखा मैया समझा द हम कह दई थी वा कहने से हम कही थी कहने से कि हमरा अलगे कर द हमरा अलगे हिस्सा बांट जोट के दे द जितना होवा है से लेकिन कोई हमर बात तकनी ना सुनी था। कमाओ मां के रख दे कि बांट दिया हैं तो ओकरा ला कमाइले है ना सुथर कीला तो ई पढ़ै थे। चल चल गए चल माथा सब खा सब। हम चलिए गए हां हम चलिए गए। काहे तोरा घरे जाना कह दी बा हम न जाबो चुपचाप जे गोड़े आला होए गोड़े लौट जा बता दी थी बा। लाओ बच्चा ले लियो चला ही साथे अरे छोरा अरे जो घरवा है का एडमिशन ना करवा के तू से चलब रे तू जान घरवा में एडमिशन में करवा दे चल के कहां हट ना हमरा बेइज्जती करवा दे। जो बात कर बेइज्जती होई तू गे काहे तोरा ना सुनै था चल। काहे जी तोरा तनको देही में असर करी थवा ना हम चलबो। कहां चलबो कहां चलबो ओए एडमिशन में। अरे छोड़ा आएगा तू पढ़े जामे कि ना पढ़ने बता तू। तो हमें कल में धर के रोकले ही हो कि ना पढ़ तू जाए घर बा हम चलबो। ये ऐसे ना मान तू पापा मार सर के मार। आ अब नहीं बे आओ ना कि चपलवा से मुंह में पोंछ लियो करिया ठा झोला हवा मेरा के फल लगा ले ना पता हमरा साथे जाती एडमिशन करा। चल गए। हाँ अब वो चल गए अब नहीं आएंगे चलिए। है मिथिलेश, बेटवा के पटना पढ़वी थे हो, अब हियाँ पढ़वी थे, नौकरिया लगलो हो। अभी पढ़ाइया पूरा होबी त ना हो, अभी पढ़ाई ओकरा भी 6 महीना के है। अरे बेटवा के हम अपन बिना नौकरी लगले रहबी हो, 2-4 बीघा बिको जतै ना तो उसे पीछे हम ना हटी थी, बाकी नौकरी लगा ही देबै। हाँ तो ठीके सोच ले हैं। आई हो ललना भी थी हो, लगे को अगर पुत्तो हैया है हो। हाँ हो, और हाथ में कॉपी भी ले ले है। हाँ सही बात कही थे। आई हो कहाँ लेके जा है हो? आबे दे ना पूछा ही। ये हो हाँ। यहाँ के लिए भीड़ हो पूछा ना हो। चल चल चल, चल पूछ ले ही हो। प्रणाम ललन चा। प्रणाम ललन सीता। खुश रहा। का हो कहाँ जाई था हूँ हो? कहाँ जाई था? अरे जाई थी पुतोहिया के एडमिशन करवाए बाबू। आई ललन चा तो पुतोहिया के आओ आप पढ़ाम हो? तो पढ़ाबे ना रे मर्दे। हाँ वैसे कुछ ताकि था ते शर्म लगाओ, कपार के समोस दाढ़ी सब पक गेल बुढ़वा कैसे हुल के हैं? एक भतीजा है, भतीजा सर न फिर नौ नतीजा कर दू, समझ ले। ताके कोना त हमरा पर ताक सुन ले। का होली हो? अरे इनकर पुतोहिया के कहियो न देखली है। अच्छा। कैसे करके देखी थली अखिया से कम लोके ते हमरा पर खीसी आई थी। त का होती देखे से पुतोहिया के करे? का होती देखे न ना मर साल के ऊपर फाड़ देतो के ना तू। तो ज्यादा तो शौक हम तो घरे ही कन्या बना के रखते हल, तो रोडवा पर काहे ले चली थे? अरे रोडवा पर गाड़ी घुमाऊं चाहे पुतो तोर बाप के रोडवा हाउ। हां आई हो चाचा ती तोर बाप के हवा। मारम तेरा बहिन के ना मारम के कपार फाड़ देला साले पहले ला नहीं ड्रामा करे। चल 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 चल। ठीक है बैठ जाइए। अभी बैठिए। ये पहली बार का मिलना भी कितना पागल कर देता है, कुछ कुछ होता है सांसों में पर ना जाने क्यों होता है। क्या हुआ? क्या हुआ? नहीं कुछ। सच सच बताओ, तुम कहीं खोया हुआ था ना? नहीं, हम कहाँ खोए हुए थे, बस आपको खाली देख रहे थे हम। कैसी लगती हूँ मैं देखने में? आप तो बहुत सुंदर लगते हैं देखने में। सच्ची में कि झूठ? नहीं सच्ची में। एक बात आपसे पूछे? हाँ पूछिए। गुस्सा नहीं करिएगा? नहीं। सच में? सच में। अब बोलिए तो सही। सुनिए ना, बोलने में हमको डर लग रहा है। ऐसा क्या बात है कि बोलने में डर लग रहा है? आप बोलिए तो सही, क्या बात है? नहीं डर लग रहा है। डरने की कोई बात नहीं, आप बोलिए तो सही, दिल खोल करके बात बोलिए जो भी बोलना है। बोलिए कि ना बोलिए, लेकिन इशारा तो ऐसा करी थी ना, लगी थी कि वो हमरा से प्यार करे। चलो बोलिए दहिए, जो होती देखल जाए। बोलिए ना, क्या बोलना है? बोल रहे हैं ना। बोलिए। कि आपसे हमको। क्या आपसे हमको? आगे सुनिए ना, बोलना चाह रहे लेकिन हिम्मतें नहीं जुट रहा है। आप बोलिए तो सही, हम हैं ना, आप टेंशन क्यों ले रहे हैं? फिर भी हमको डर लग रहा है। जाइए, मुझे नहीं बोलना है। अच्छा ठीक है, बोलते हैं। कह रहे ना कि हमको आपसे प्यार हो गया है। हम भी एक बात बोले? बोलिए ना। सच बोले तो मुझे भी प्यार हो गया था आपसे, लेकिन हम सोच रहे थे कि पहले आप बोलेंगे ना तब हम बोलेंगे। सुनिए ना, हम पढ़ के यहाँ से जाते हैं ना घर पे, तो हमको नींद ही नहीं आता है। रात भर जानते हैं खाली आप ही का सपना देखते रहते हैं। हम भी। ठीक है अब चलते हैं ना, तो मेरे ससुर जी गुस्सा करेंगे। सुनिए ना, 2 मिनट और बैठिए ना। प्लीज प्लीज प्लीज, कल मिलेंगे ना, कल पक्का मिलेंगे, ठीक है? हमको मन नहीं लग रहा है जी। ठीक है जाइए ना, मुझे भी लेट हो रहा है, हम भी चलते हैं, ठीक है? Bye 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 bye. समय अतवा ना तो समझ में आ जाए तो पढ़ावा ना। चुप रह, खुश रह मैया। देखी ऐसे ऐसे संस्कार कहला पुतो के इन्हें के बड़े की ऐसे राज में लड़ाई झगड़ा। अरे पुतो त गेला त कुछ खाना खाला नहीं खाना त नहीं खा त पेट भर गल बा, हलवा दिखे त गोलगप्पा कम से कम खा लेता हल। पैसा घरे में छूट गया था। हे भगवान, अरे त पढ़ल लिखल आदमी हो तो तू याद भुला गई था, और हम बूढ़ा के कितने याद करीबा। जा पुतो जा, तू खाना खा गा। देखना ही कितना संस्कार से भरल है, हमर एको बात इकटाल है गे, एगो तू है तोर बड़की पुतो। अरे जो बुढ़ौरा अब हमरा मुंह देखा तनी पुतरा कोन जाता है। अगे तू हमरा इतना ऐठा है काहे के, तो अबे बैठबे न करबो हम, ले जाती हूं हम धर। अरे जियो ना न तोरा रहले सुख न गेले सुख, रख तो तर कर दे खाना कर। अरे राधे जी का फोन। हाँ जानू, अभी तो घर पे है। हाँ जी, तो घर में पर रहे से हो गला, टाइम ना हो है। टाइम? क्या चीज का टाइम? कल आप क्या बोले थे कि यहाँ से हम लोग चल चलेंगे। अच्छा, तो भागने का इच्छा पूरा बना लिए है ना। हाँ तो धोखा खा दीजिएगा जी, ऐसे बोल रहे हैं। चलने के लिए तो चलबे करेंगे, लेकिन 2-4 दिन के बाद जाते तो सही था ना। अरे 2-4 दिन के बाद कोची करते हैं जी, आज हम सब व्यवस्था कर लिए हैं जी। पापा के खाता पर जितना रुपया था ना सब हम निकाल लिए, और मम्मी के खाता पर जितना रुपया था वो निकाल लिए, हम हमरो खाता जो था ना वो पैसा निकाल लिए। चलिए ना। अच्छा ठीक है, तो लेकिन ये तो बताइए कि कहाँ पे रहिएगा आप और हम कहाँ पे आएंगे? आज आओ ना पिपरातर जी, जहाँ मिलिए हमने दोनों परसों। हाँ पिपरातर आवा। अच्छा ठीक है, ठीक आ रहे हैं, ठीक बाय। आज ट्यूशन जाए लगी, हमरा लेट हो गई मैया, आधा घंटा आज लेट हो गई। मास्टरवा बड़ी खिसिया थी। ये मैया उठो ना, देखो ना कहियो छोटकी बैग लेके पढ़े ना जा हलै, से आज बैग लेके पढ़े जाई थे। बैग लेके? हाँ मैया। तो होते कॉपिया किताबे ले पढ़े वाला के। अच्छा ठीक है त ना का ते रे बाप, हमरा बैठल आधा घंटा हो गेलै, अभी तक अले नहीं। हमरा तो समझ में नहीं, धोखा देती का। अरे आ गए, अरे चलिए चलिए, कोई देख लेगा, जल्दी चलिए। चलिए चलिए चलिए। अच्छा, भागने के लिए तो हम लोग भाग आए, लेकिन कहाँ लेकर के चलिएगा? अरे आपको ऐसा जगह पर ले चलेंगे ना कि आज तक वहाँ पर कोई देवा नहीं किया है। ऐसा कहाँ लेकर चलिएगा? चांद के पार ले चलेंगे। ललन के पुतोहिया मिथिलेश के बेटवा राधे जी कहाँ जाहिर बाप।